तो संगवारी हो, संझा बेरा के जय श्री राम। हमन जात हन आज छत्तीसगढ़ के पावन धरा में एयरपोर्ट जात हन। अहिवारा एयरपोर्ट जात हन हमन बाइक में, अउ टिकट नइ कटवाहन, अब दिल्ली जाबो कहा। ठीक है, हमन निकल गए हन रे। ए, हमर भांचा दोनों बेचारा मन मैं बाइक में लेगत हूँ, ओकर बाद घूमहूँ एयरपोर्ट में बैठ के अपन प्लेन में जाबो। ठीक है, 90 रुपये टिकट मिलथे संगवारी हो प्लेन के। प्लेन में जात हूँ, रखा था ही बाइक चलात अभी। यो बीच में हम लड्डू खाए बर उतर गए हन। भाई लड्डू बांटत हे अपन दुकान के। ये दे, एकर दुकान बिचारा के बर जे बढ़िया बढ़िया चले। ये दे, दुकान, वो दे, अउ ये हमर लड्डू खात हन, ये हमर भांचा हरे, ये दे, हमर लड्डू खात हन। ओकर बाद हमन जाबो अउ अहिवारा है, पीछे साइड मुड़ के आहन है। अब एकर बाद जाबो। संगवारी हो, हमन आ गे हन इहाँ। 52 बरस के मेला होथे इहाँ, 12 फरवरी को ही, त देखे बर जरूर रहू। अउ हमन अभी सिर्फ आगे तरफ जात हन देखे ला, घूमे ला। त संगवारी हो, देख सकत हव, यही बेर होही 52 बरस के, ये हरे गाँव। ठीक है, त अभी मैं रखत हूँ, बाइक चला। नागरिक कल्याण महाविद्यालय खत्म हो गया। तो संगवारी, हमन पहुंच गए हन नंदनी अहिवारा। अब एक कॉलेज हरे, वही दे एक कन दिखत हे। ओकर बाद हमन अउ जाबो, बाइक में हवन, एकदम दूर ले आहन डोंगरगढ़ ले गा। अभी दिखात हूँ आप मन ला, तो बाइक नहीं चलात हूँ। ये तरफ हॉस्पिटल है, बीएसपी हॉस्पिटल है। मैं बाइक चलात तेकर नहीं तो दिखा रहे थे। ये देख। संगवारी हो, देख सकत हो, यहाँ ये देखत हो मैदान बने हो दे, यहाँ पूरा दुर्गा रखाथे अहिवारा के, मतलब भव्य दुर्गा नवरात्रि में रखाथे वहाँ। अउ पूरा छत्तीसगढ़ के आदमी पूरा देखे बर आथे, एकदम मस्त रथे। पहुँच गए संगवारी हो अहिवारा, अउ हमन ह नाश्ता करबो कहि के रुके हन अभी पूरे रंगीत होटल में। अउ ये तरफ से दूसरा दिखत होही, तेन कहाँ मोर भांचा है, ये नाश्ता ले बर समोसा, वो भी समोसा दिखत हे, अब खाबो हमन। संगवारी हो, एक मिर्ची भजिया धर के आए हैं। हाँ, यही से चटनी ही एकदम मजा आई। संगवारी हो, ये देख मंदिर है, बहुत अच्छा मंदिर है, हनुमान मंदिर है, जय माँ दुर्गा मंदिर। अउ आगे जाथन हमन खदान। हमन लहुट के जात हन संगवारी हो, अंदर से तो जान नहीं दिसे खदान के। अब हमन ह दूसरा जगह जात हन, ठीक है।